सब दिन कर छियो एटावा गै छौरी, सब दिन कर छियो एटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। सब दिन कर छियो एटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा। कहले न भेटावा के कहले न भेटावा, कहले न भेटावा के कहले न भेटावा, किन के देब लॉलीपॉपवा गै छौरी, किन के देब लॉलीपॉपवा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। किन के देब लॉलीपॉपवा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा। सब दिन कर छियो एटावा गै छौरी, सब दिन कर छियो एटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। अभी आप सुन रहे हैं मदना से विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। तोरे खातिर गोरी छोड़लिए पढ़ाई, भ गेल साथी संग में लगाई कई जान हे गो। तोरे खातिर गोरी छोड़लिए पढ़ाई, भ गेल साथी संग में लगाई, तबे तो करबो नंबर मोटावा कई जान, तबे तो करबो नंबर मोटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। सब दिन कर छियो एटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। तोरा घूमे बौसी जोलिया के मेला गई, वैसा सुनई नहीं गे हे तो झमेला गई। तोरा घूमे बौसी जोलिया के मेला गई, वैसा न तोरा गे हे तो झमेला गई। किन देबो चूड़ी कंगना सेटावा गई जान, किन देबो चूड़ी कंगना सेटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। सब दिन कर छियो एटावा गे छौरी, कहिया करावे तू भेटावा गई। रंजन राजेश देखो से कसी बदन गई, तोरे में एकल पर आकाश के मन गई, आकाश के मन गई हे गई। रंजन राजेश देखो से कसी बदन गई, तोरे में एकल पर आकाश के मन गई। राइटर ओम के धके डेटावा कई जान, राइटर ओम के धके डेटावा कई जान। महादेव सत्यम करो एटावा गे छौरी, किया करै नहीं भेटावा गई, करै नहीं भेटावा गई, करै नहीं भेटावा गई। किन के देबो लॉलीपॉपवा, किन के देबो लॉलीपॉपवा गे छौरी, किया करै नहीं भेटावा गई। रोज दिन करो तोहर बेटावा गे छौरी, किया करै नहीं भेटावा गई। सब दिन कर छियो एटावा गे छौरी, किया करै नहीं भेटावा गई। सब दिन कर छियो एटावा गे छौरी, किया करै नहीं भेटावा गई। रिकॉर्डिंग बाय विराट म्यूजिक मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।